3, 2, 1, गो। तैं अपन भाई मन ला गुंडा बुलाय हस, मोला मारे ला बुलाय हस, हैं? तो, अबे, हैं? अब बुला दे, अब बुला, अब बुला दे, हाँ? ले ना भाई, अच्छा ले ना। छोड़ तो ना। अच्छा, ऐसे चलेगा रे इसका? हैं? ओरिजिनल आय मारे देना लेकिन। 3, 2, 1, गो। तैं अपन भाई मन ला हंसत हस। चल, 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 चल। हंसना नहीं है, हंसना नहीं है। भाई दे। ओती बर देखो। हाँ, हो गया। अब मैं सीधा चालू हो जाएगा ना? ऐसे रहेगी। हाँ। ऐसने रही, ऐसने रही। तैं अपन भाई मन ला गुंडा बुलाय हस मोला मारे बर। हाँ? पूरा पड़ी सके ना? इधर ही। रेडी? चल। भैया का। और सुन ना भाई, सुन ना भाई, सुन ना। हाय गाइस, हमारे ब्लॉग में आपका स्वागत है। हमारे साथ है हमारा छोटा भाई और एक आज छोटा सा शूटिंग हो रहा है दारू वाला। तो आओ चलो देखते हैं। अच्छा। देख सकते हो गाइस। ज्यादा हंसो तो ऐसे निकल जाता है। 3, 2, 1, गो। हाँ? खाओ माँ। हे वही कहाँ का है? मैं दारू पी के दिखत हूँ, हाँ? यही चक्कर में मोर ना दिमाग खराब होथे। हाँ? नहीं लगी। मरो भी। हे वही कहाँ का है? मैं दारू पी के दिखत हूँ, हाँ? यही चक्कर में मोर ना दिमाग खराब होथे। काट दे मैं। फीलिंग में आ गया था भाई। लेकिन यही अच्छा खतरा दिखी सब, सही में। अच्छा बना है भाऊ। भैया, जब से शादी होए, ये कुकुर ह मोला रोज रोज मारत हवे। 4 साल हो गए, एक दिन भी मोला का करने। अरे, अच्छा खासा याद रही। अरे, करेच नहीं है, वो डायल करिस तेनो ल नहीं लेते भाई। नहीं। ऐसे कहथे। कोन कहथे? ओला शूट करने देना, टाइम हो गया। चल, चल, चल। ले, एक बार और डायल कर, बतावे ना। तो चालू कर। कहीं बिकता है, बतावे। रेडी, 3, 2, 1, गो। हेलो भैया, आगे का बोल रहे हैं? 4 साल हो गए, एक दिन भी मोला खुशी से रखे नहीं है कुकुर। हो गए? हाँ ना, चल, शॉट ले ले, बोल, सब तुमसे पहुंच चुका था। अभी के मत लेना भाई, शूट कर दो, कटिंग के ले भाई। ये पकड़ तो तुम लेके, मैं होती ब्लॉग में आता हूँ। ऐसे लेके ना, ऐसे लेके। और यही वाला लेबे ना, ये वाला दिखा है, फिर से। ना, इससे बात कर रहे हैं। भाई। सुन ना, ज्यादा मत ढूंढना पगला, ऐसा मतलब, अच्छा।